ओम कलशमुखे विष्णुकंठे रुद्रासुवासितः शुक्लसागरयोगिभृत्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथं कलशं చెప్పు తీసుకొని స్నానం చేయించండి. ओम आपो जिष्टामयोपुमहे तानभूद्वे यदातनः महेरणशिवतमोरतः तस्य भागे उषदेवतमातरः तस्मारङ्गमामाभो यदक्षाय यदन्वतः आपो जनेता जनः अपवित्रपवित्रोम सर्वाभक्तांगदाभम अद्मदे पुंडरीकाक्षन्तु सभाभ्याभ्यन्त रश्रुतिः अम्मा शुद्धोदक स्नानमैंది पंचामृतम सरस्वती नर्मदा सिंध कावेरी जलसे जलेश्वर सन्निधिं कुरुपदे संजरज्वरे ओम शांति शांति शांतिः कुंकुम पసుపు गंधम वेयंడి गंधद्वारा दुर्श इष्टपुष्टांकरेशने ईश्वरीकं सर्वभूतानां स्वामी होपक्वये श्रियम् ओम अच्युताय नमः अनंताय नमः गोविंदाय नमः विष्णवे नमः मधुसूदनाय नमः त्रिविक्रमाय नमः वामनाय नमः श्रीधराय नमः ऋषिकेशाय नमः पद्मनाभाय नमः दामोदराय नमः संकर्षणाय नमः वासुदेवाय नमः प्रद्युम्नाय नमः अनिरुद्धाय नमः पुरुषोत्तमाय नमः अधोक्षजाय नमः नारसिंहाय नमः अच्युताय नमः जनार्दनाय नमः उपेन्द्राय नमः हरे नमः श्री सिद्धिविनायक स्वामी देवताभ्यो नमो नमः अक्षिंतలు తీసుకోండి शुभाचंद्र शोभन मुहूर्ते आद्य ब्रह्मणः श्वेतपरागल्पे वैवस्वतमन्वन्तरे कलियुगे प्रथमपादे जम्बुद्वीपे भरतवर्षे भरतखण्डे मेरोर् दक्षिणदिग्भागे श्रीशैलवाजप्रदेशे श्रीरङ्गपुत्रप्रदेशे अस्मिन् वर्तमान व्यवहारिक चान्द्रमानेन क्रोधिनाम संवत्सरे दक्षिणायने वर्ष ऋतु भाद्रपद मासे शुक्लपक्षे शिष्टम्या विशाखा नक्षत्रे शुभयोग शुभकरण एवं गुण विशेषण विशिष्टाय शोभातीतौ गोत्रम चरकुनील गोत्रोद्भवस्य चक्रवर्ती नामदेश चिरंजीवी लक्ष्मी कुंकुम सौभाग्यवती चंदनम्म नामदेश ऋषिकाश्री नामदेश जैविक महान नामदेश बालराज नामदेश रुकुनम्म नामदेश सकुटुंबस्य परिवारस्य मुदुनोल्ल गोत्रोद्भवस्य ब्रह्मारेड्डी नामदेश चिरंजीवी लक्ष्मी कुंकुम सौभाग्यवती विजयम्म नामदेश प्रणीता नामदेश आर्नव रेड्डी नामदेश श्रीयान रेड्डी नामदेश श्रीपाल रेड्डी नामदेश श्रवंतम्म नामदेश श्रीनिका नामदेश श्रीकल नामदेश सकुटुंब सपरिवारस्य उल्लेख गोत्रोद्भवस्य
नागय्य नामधेयस्य चिरंजीवलक्ष्मी कुंकुम सौभाग्यवती आदिलक्ष्मी नामधेयस्य रमेश नामधेयस्य भवानी नामधेयस्य नक्षत्र नामधेयस्य नेहाश्री नामधेयस्य सकुटुंब सपरिवारस्य कर्मूरी गोत्रोद्भवस्य कृष्ण नामधेयस्य चिरंजीवलक्ष्मी कुंकुम सौभाग्यवती सत्यवतम्म नामधेयस्य रवींद्र नामधेयस्य स्वेच्छा नामधेयस्य सकुटुंबस्य परिवारस्य इंतेना इंते अनंడి क्षेम धैर्य वीर्य विजय अभय आयुः आरोग्य ऐश्वर्य अभिवृद्ध्यर्थं धर्मार्थ काममोक्ष चतुर्विध फलपुरुषार्थ सिद्ध्यर्थं सिद्धिविनायक स्वामी कृपा कटाक्ष सिद्धिरस्तु तदास्तु अक्षिंतल नमस्कारं చేసుకోండి పూలు పత్రి అక్షింతలు పట్టుకొని అందరూ వేయండి అష్టోత్తరం చెప్తా నిదానంగా పూలు అక్షింతలు బిల్వ పత్రాలు మారేడు పత్రాలు ఏం తెచ్చినా వేయండి पूजयामि एकदंताय नमः चूतपत्रं पूजयामि विकटाय नमः करवीरपत्रं पूजयामि भिन्नदंताय नमः विष्णुकर्तपत्रं पूजयामि वटवे नमः दानवीपत्रं पूजयामि सर्वेश्वराय नमः देशिदारपत्रं पूजयामि हेरंबाय नमः सिंधूरावातपत्रं पूजयामि शूर्पकर्णाय कपिलाय नमः अर्घ्यपत्रं पूजयामि गणेश्वराय नमः एकविदन्तं पूजयामि ओम गजानाय नमः विघ्नराजाय नमः लयितवे नमः प्रमुखाय नमः कृते नमः सुखानिधे नमः सुरज्ञाय नमः मान्याय नमः महाबलाय नमः लंबोदराय नमः मंगलस्वरूपाय नमः प्रथमाय नमः वक्रगते नमः विश्वनेत्रे नमः श्रीपते नमः शृंगारिणे नमः शिवप्रियाय नमः शाश्वताय नमः बलोत्ताय नमः गणाध्यक्षाय नमः दीपाय नमः सुराध्यक्षाय नमः महागणाधिपते नमः महाकालाय नमः हेरंबा विघ्नहाते नमः विराते नमः प्रकृते नमः असितवत्सलाय नमः शीघ्रकारिणे नमः भवाय नमः सिद्धिप्रदायकाय नमः पार्वती नंदनाय नमः कुमारगुरुवे नमः कुंजराय नमः मोदकप्रदाय नमः प्रथमाते नमः मदोत्काय नमः मंत्रिणे नमः भक्तजीताय नमः ऐश्वर्यकाराय नमः यज्ञाय नमः हीरंबाय नमः कुटवे नमः ज्योतिये नमः आत्मज्योतिये नमः सख्ये नमः भवाय नमः अग्रपूज्याय नमः अब्जाय नमः काच्यधारणे नमः कंबराय नमः दिव्यांगाय नमः विष्णवे नमः सत्यदोषाय नमः गतविश्वनाथे नमः कल्याणत्रयंबके देवी नारायणे नमोस्तुते कल्याणगात्राय कावितार्थप्रदायिने श्री सिद्धिविनायक स्वामी देवताभ्यो नमः धूपमाग्रापयामि दीपं दर्शयामि आवाहयामि आसनं समर्पयामि पाद्यं समर्पयामि अस्तु अर्घ्यं समर्पयामि मुखेयाचमनीयं समर्पयामि పండ్లే ఉంటే నైవేద్యం పెట్టండి పండ్లు కూడా కొబ్బరికాయ కొట్టండి పండ్లు నైవేద్యం పెట్టి ఓం తత్సవితుర్వరేణ్యం भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् सत्यं तेन परिषिञ्चामि अमृतो स्वर्णमसि ॐ प्राणाय स्वाहा उदानाय स्वाहा समानाय स्वाहा ब्रह्मणे स्वाहा मध्ये मध्ये बाल्यं पूर्वाभूत्रम् उत्तराभूत्रं नारिकेल शक्रुफल महाशिराभूर्नैवेद्यं महानैवेद्यं
समर्पयामि नमस्करोमि निधये श्री वेंकटनिवासाय श्रीनिवासाय मंगलम् अस्तोरे गतनवासिने वादितोरसे अस्तगिरिनाथाय देवराजाय मंगलम् कमलाकस्तूरी गंधवागिरवसते यादवादिवासाय संपत्पुत्राय मंगलम् लीलाचलनिवासाय गुणात्मने चक्रवर्तनभूजाय सार्वभौमाय मंगलम् मंगलाजातमदेवताचार्य पुरोगमय सर्वैष्टपूर्वे राचार्यै तद्राजातो मंगलम् నీడతో నీట ప్రోక్షణ చేసి స్వామి గ్రహించండి ఫస్ట్ సిద్ధి వినాయక స్వామి ఆనంద కర్పూర మంగళ నీరాజనం సమర్పయామి నమస్కరోమి జై బలో గణేష్ మహారాజ్ కే భక్య వెంకయ్య కే సిద్ధి వినాయక స్వామి మహారాజ్ కే గణపతి బాప్పా జై బలో గణేష్ మహారాజ్ కే